लिए दीवाना लागे मया कर तो मैं तोला। पूरा गाना ला बिगाड़ दिस बाबा। जीवन एक बार मिले हे, संघर्ष हे जीवन में, अपन ला मजबूती के साथ चलना हे, गोड़ के साथ नहीं चलना हे अपन ला। कुलक भार रेंगो, कुलक भार रेंगो। तोला पुराना काल वाला गाना याद हे? गाना, एक आध ठो गाना एकदम धीरे मांदे गाए तइसे। छइयां भुइयां ला छोड़ जवइया तैं थिराबे कहाँ रे, अइसे तइसे गाथे नहीं। छइयां भुइयां गाना हे वो। बड़ा अच्छा पिक्चर हे वो। पहली टाकीज में लगे रहिस ना, तो वही सबसे नंबर 1 में रहिस हे छत्तीसगढ़ के वो। वाह, हमर गाना सुने हस, गाना ला? हमर खुद के गाना हे वो। जानत हस कौन से गाना हे? ले बता। तो सुन ना, मैं सुनात हूँ। सुनथस? सुनथस वो गोरी, तहीं करे मुँह जोरी। ए बाबा, हमर गाना के नाम हे चल ना जाबो घूमे ला। अपन मन ठेलहा जब रथेन ना, त इही सब सुर जमथे, तब इही सुर ला जमाए बर हमन का लिखेन गाना ला, त सुन। काम नहीं, बुता नहीं, चल ना जाबो घूमे ला, संग मा महूँ जहूँ, चल ना जाबो घूमे ला। दिल ये दीवाना लागे मया कर तो मैं तोला। पूरा गाना ला बिगाड़ दिस बाबा। कोटना ल जातो मेहा तोपे ला बाबा गा। आहा, पानी पियत हबे तेला मैं तोपथों। दुर्गा मोरे माता वो, काली मोरे माता वो, दुर्गा दाई। बाबा हमर चिल्लावत हेवे, सुन ले गोहार वो दाई। बाबा बोलेगे, आप कुछ बोलोगे? दुर्गा को बुलाओ तो। चल बुला दुर्गा ला। हैं? तो खजवही नहीं भी, खजवात न रे। कहाँ चले? रिहान? जाओ भैया, चर चुरई का। बड़ा टीना होइस बेच डाल। केच के बलदा बड़ अकन शीशी, बाटल, मुर्रा, चना सब मिलथे। समझत हस? काबर नहीं खास? खाना चाहिए, सेहत के लिए अच्छा है वो। चना, मुर्रा, पहली का का मिले? बॉम्बे मिठाई मिले, मिले ना? नहीं मिले। का का मिले? ऐसा लंपन चीज आप नहीं खाते। तो का का है पहली? पहली ना बाबा, हमन का करन पता है? ये लोहा टीना, डब्बा सब्बा, ये अब इनको उतरेगा। पहले पता है मंजन डबिया आए, हाँ। जानत हस नहीं? गगरी, आगू गगरी निधड़िया, हाँ। ये मन में पानी भरेगा। बाबा, सुन न ता, हमर मन के जमाना के बात करत हूँ। हमर मन जब नाना रहेन ना, लइका रहेन, तब काय मंजन डबिया आए, सब मंजन ला घस के फेंक दे। अब डब्बा ल तो थोड़ी ना खाही, है नी? डब्बा ला ना रखे रहे, मैं तो घुरवा उरवा में सब फेंके रहे, तो विही ल बिन के ना, पहली सकेल के विही घुरवा में दबा दे रहन, ताकि बॉम्बे मिठाई वाला आही तो ओला निकाल के खाबो कहिके भंजा के, समझे? तो भंजा के रोज विसने खान हमन ह। समझा था? त एती देख ना, ऐसे। अंत में हंसई चालू हो जाथे बबा के। अउ ठीक होथे गोड़ ह, वो दवाई लगाथस त, वो गारंटी वाला दवाई है, पता है? ओला ना 10 मिनट तक हल्का हाथ से सानना रथे, ठीक है, समझा था नहीं? अउ हाँ, मोड़े वोड़े के कोशिश मत करे कर, गोड़ जैसे है वैसे रख, ठीक है? अब ते कबे कि माड़त रे गोड़ ला सोझियान दे कि, त फेर वो कोई मतलब नहीं है, वो पीरा बढ़ना है, ठीक है? तो जैसे है वैसे रहन दे, जैसे चलत है वैसे चल। दुर्गा के बचपन के कहानी बता मोला। आगू पीछे जमाने। सब्बो गाय हा पूरा दूधे दूध होही हमर घर, है नी? दूध में नहाबो तहाँ। दूध में। इधर रे। इधर रे, इधर भागत है, देखे रहे। दुर्गा कहानी बता ना, हैं? पहले नानचुक रहा है तो कैसे करे? पाछू पाछू। पाछू पाछू जाए ना, कहाँ तक जाए? पकड़ूंगा। वो इंचे रहे ना गा। जब बबा आतिस, या तो फिर बबा ल नहीं पातिस ना, तो यहाँ से चल के सीधा बखरी में चले जाए। और बखरी ले तान फिर बबा के साथ वापस आतिस वो। जब ये आतिस तब ना बबा, नहीं तो वहाँ बैठेच रहे इंचे। इंचे चारा चुगलत रहे, बढ़िया मस्त रहे ठसन से। और ये वाला जो है ना, वो अपन माँ के पीछू पीछू दइहान भग जाथे। तो ऐसे ऐसे कहानी है। ओकर दोस्त भी जाथे, आप मन ला दिखात हूँ, देख सकते हो, दे ओकर दोस्त हरे जो जावत ते हा, है नहीं बबा? और ते काकर दोस्त हस गा? मोर दोस्त है, मोर बबा हा। आगे लोहा टीना कबाड़ी वाला हा, नाम लेते हैं। देख, कुछ कहना चाहते हैं, का लेना चाहबे, कर ले। लोहा टीना है। वाली हो, ये वीडियो आप ला कैसे लगिस, कौन से मोमेंट आप ला सबसे बेहतरीन लगिस, बिल्कुल कमेंट करके बताओ और अपन जगह के नाम शेयर कर दूहू। वो भी पता रहे कि ये वीडियो के देखइया कहाँ कहाँ से, और वीडियो ला बिल्कुल लाइक कर दे करो, अच्छा लगथे तो, और दोस्त यार कर ज्यादा से ज्यादा शेयर करो, आप ला अच्छा लगिस होही वीडियो तो। तो चलो यहीं पे ब्लॉग खत्म करथन। Thank you for watching. जय श्री राम।